ধরব তোমার রাঙা চরণ দুটি, এই তো আমারে ব্রত। আমি যা করি না সবই তোমার, বুঝল না সে অনাদরে এবং চিতে জনমা শঙ্কর যত, এই তো আমারে ব্রত। আমি সব ছেড়ে মা ধরব তোমার রাঙা চরণ দুটি, এই তো আমারে ব্রত, এই তো আমারে ব্রত। नमस्कार दोस्तों, मैं हूं घनश्याम खटवानी। इस वक्त मैं मौजूद हूं चापा छत्तीसगढ़ में और ये है ओशो मधुबन। और भी इसी प्रकार के वीडियो देखने के लिए आप हमारे YouTube चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें। जय ओशो, जय गुरु।